नहीं, 2 बजे में अंदर घर को हाके डोर को क्या किया, पांव से धकल दिया, धकल दे के इनको कालर पकड़ के बाहर लेके जाके वो गाड़ी में लेके जाता है। हमारे गांव में कोई झगड़ा किया तो इनको ऊपर आता है। ऐसा काम पीएसआई हलखड़ काम कर रहा है, वो बहुत गंदा काम कर रहे हैं। पीएसआई एंड सीपीआई डिमांड है हमारा, सेना परेटी को ये केस को संबंध नहीं है, ये इनको हाथ में जोड़ना है, केस से रिलीज करना है, उनको उनको संबंध नहीं है, ऐसे काम नहीं करना है। वो एसपी की हम मनवी कर रहे हैं, ये सीपीआई और पीएसआई हटाना है, ये जेवरी की स्टेशन से हटाना है। मेरा नाम है गौड़ा पगौड़ा, लखनापुर गांव से आया है, और बहुत लोग सब लोगों को लेके आया है। शरणा परेडी को एक केस डाल दिया, उसको मालूम भी नहीं है, वो संबंध भी नहीं है। हाँ, वो नाइट वो कोई झगड़ा किया तो इसमें ऊपर आता है, कुछ कुछ पीएसआई और संगमेश पीएसआई का नाम जेवरी के थाने का और सीपीआई है, दोनों मिला के इसको हटाने के लिए इसको चुपचाप केस डालते है। इसको केस को इसको इनको संबंध भी नहीं है। इन्हों श्रीराम सेना में वो प्रश्न करता है, श्रीराम सेना में होराट करता है, इसलिए हिंदू कार्यकर्ता को क्या करते हैं, टारगेट करते हैं। पुलिस लोगों को इन्होंने क्या करते हैं, क्वेश्चन पूछते हैं, कुछ कोई तकलीफ आया तो इनको लिए इसको झूठ केस डाल के इनको अंदर बेचना है, ऐसे प्लानिंग बना के नाइट 2:30 बजे में नाइट में आके इन्होंने फैमिली में सो गए शरणा परेडी। वो पीएसआई कुछ मालूम ही नहीं, किसको भी बोला नहीं, इंक्वायरी नहीं किया है। नाइट 2 बजे में अंदर घर को आके डोर को क्या किया, पांव से धकल दिया, धकल दे के इनको कालर पकड़ के बाहर लेके जाके वो गाड़ी में लेके जाता है। 10-15 आदमी को लेके आया है, ये पीएसआई पुलिस को 2 गाड़ी लेके आया है, वो सब लोग सो गए हैं गाँव में। ऐसे ऐसे काम करते हैं नाइट में, कोई केस हमारे गांव में कोई झगड़ा किया तो इनको ऊपर आता है। ऐसा काम पीएसआई हलखड़ काम कर रहा है, वो बहुत गंदा काम कर रहे हैं पीएसआई एंड सीपीआई। वो दूसरा लोग झगड़ा किया गांव में, और बाजू घर वाला इनको घर को उनको घर को बहुत लंबा है, वो संबंध भी नहीं है। हाँ, वो केस में वो कोई भी आप 10,000 दिए तो आपका भी नाम केस डाल दिया इधर नाम पे। ऐसे ही लोग काम कर रहे हैं पीएसआई विथ सीपीआई। हमारा जेवरी की टाणा का हालत ऐसी हो रहा है, डिमांड है हमारा सेना परेटी को, ये केस को संबंध नहीं है, ये इनको हाथ में छोड़ना है, केस से रिलीज करना है, उनको उनको संबंध नहीं है, ऐसे काम नहीं करना है। वो एसपी की हम मनवी कर रहे हैं, ये सीपीआई और पीएसआई हटाना है, ये जेवरी की स्टेशन से हटाना है। ಹಿಂದೂ ಪರ ಸಂಘಟನೆ ಶ್ರೀರಾಮ ಸೇನಾ ಕಾರ್ಯಕರ್ತರ ಮ್ಯಾಗ ಸುಳ್ಳೇ ಒಂದು ಕೇಸ್ ಮಾಡ್ತಾ ಕುಂತಾರೆ, ಯಾರ್ಯಾರಪ್ಪ ಅಂದರೆ ಜೇವರಿಗಿ ಪಿಎಸ್ಐ ಮತ್ತು ಸರ್ಕಲ್ ಸಿಪಿಐ ಇಬ್ಬರು ಕೂಡ್ಕೊಂಡು ನಮ್ಮ ಮ್ಯಾಗ ದ್ವೇಷ ಯಾಕಂತಂದರೆ ಅವರಿಗೆ ಅಕ್ರಮ ಅಕ್ಕಿಗೆ ಹಿಡಿದು ಕೊಡೋದು ಮತ್ತು ಗೋಗಳ ರಕ್ಷಣೆ ಮಾಡೋದ್ರಿಂತ ಮತ್ತು ಭೀಮಾ ನದಿ ಉಸುಕ್ಕೆ ಹೊಡ್ಲಾರ್ದಂಗೆ ನೋಡ್ಕೋದು, ಇದ್ರ ನಿಂತು ಅವ್ರಿಗೆ ತೊಂದರೆ ಆಗಲಕತ್ತ ನಮ್ಮ ನಿಂತು ಶ್ರೀರಾಮ ಸೇನೆ ಕಾರ್ಯಕರ್ತರ ನಿಂತು ಅವ್ರಿಗೆ ತೊಂದರೆ ಆಗಲ್ಲ, ಅವ್ರಿಗೆ ಬರೋದು ಹಪ್ತ ಕಮ್ಮಿ ಆಗ್ತಾನ ಒಂದು ಉದ್ದೇಶ ನಿಂತ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕರ್ತರ ಮ್ಯಾಗ ಇಲ್ಲದೊಂದು ಕೇಸ್ ಹಾಕೋದು. ಹೋದ ವರ್ಷ 2021 ಕಿರಣ್ ಪಾಟೀಲ್ ಅಂತೇಳಿ ಒಂದು ಆರ್ ಟಿ ಓ ಕೇಸ್ ಮಾಡ್ತಾನೆ, ಒಬ್ಬರು ಶರಣಪ್ಪ ರೆಡ್ಡಿ ಅಂತೇಳಿ ಒಬ್ಬರು ಹೋರಾಟಗಾರರು, ಅವರೊಂದು ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಆದಾಗ ಇವ್ರ ಹೆಸರು ಇರಲಿಲ್ಲ ಅಲ್ಲಿ, ಇರಲಿಲ್ಲ ಅಂದರೆ ಇವ್ರ ಹೆಸರು ತೊಗೊತಾರೆ ಅಲ್ಲಿ ಕಿರಣ್ ಪಾಟೀಲ್ ಅಂತ, ಯಾಕಂದರೆ ಇವ ವಿಡಿಯೋ ಮಾಡೋದು ಅದು ಇದು ಕಳಿಸ್ಕೊಡ್ತಿದ್ದ, ಆ ಉದ್ದೇಶ ನಿಂತು ಇನ್ನೊಂದು ಹೆಸರು ತೊಗೊಂಡ್ರು, ಅದು ಆಯಿತು. ಅದಾದ ತಕ್ಷಣ ಮೊನ್ನೆ ಹಿಜಾಬ್ದು ಒಂದು ಗಲಾಟೆ ಆಯಿತು, ಹಿಜಾಬ್ ಗಲಾಟೆದಾಗ ಇವರು ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು ತಾಲೂಕು ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಶ್ರೀರಾಮ್ ಸೇನೆಯವರು ಇವ್ರು ಇರಲಿಲ್ಲ, ಆದರೂ ಕೂಡ ಇವ್ರ ಹೆಸರು ತೊಗೊಂಡ್ರೆ ಅಲ್ಲಿ. ಇದು ಒಂದು ನೆಕ್ಸ್ಟ್ ಮೊನ್ನೆ ಇದ್ರೆ ಅಕ್ಕಿ ಹಿಡಿದ್ರು ಇವರೇ, ಅಕ್ಕಿ ಹಿಡಿದ್ರು ಸಹಿತ ಬಿಟ್ಟು ಕಳಿಸಿದ್ರು. ಇವೆಲ್ಲ ನಾವು ಪ್ರಶ್ನೆ ಮಾಡೋಕೆ ಹೋದಾಗ ಏನೇನೋ ಒಂದು ಕೇಸ್ ಹಾಕೋದು ಏನೋ ಒಂದು ಮಾಡ್ಕೋತ ಮಾಡ್ತೀವಿ. ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ಈಗೇನು ನಾವು ಧರಣಿ ಮಾಡೋದು ಉದ್ದೇಶ ಏನಂದರೆ 5 ಪ್ರಕರಣಗಳು ಅವ ಈ ಮೇಡಮ್ರ ಗಮನಕ್ಕೆ ತರ್ತೀವಿ, ತಂದು ಇದೊಂದು ತನಿಖಾ ತಂಡ ರಚನೆ ಮಾಡಿ ಅವ್ರ ಮೇಲೆ ಶಿಸ್ತು ಕ್ರಮ ಆಗೋರಿಗೆ ನಾವು ಹೇಳೋಲ್ಲ. ರಾತ್ರಿ 2:00 ನನ್ನ ಮಗ ಏನೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ,
ಬಂದು ಈಗ ಮೊದಲಿಂದ ಇಟ್ಕೊಂಡು ಅವರು ಅವನ್ನ ಅರೆಸ್ಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಪಿ ಎಸ್ ಆರ ಬಡವಡ ಬಂದ ಮನೆಯಕ್ಕ ಬೂಟಗಲ್ಲಿ ಬಂದು ಬಂದ ಬಾಗಿಲಿಗೆ ಹೊಡೆದ ಬಾಗಿಲು ಯಾಕೆ ನಾವು ಸಸಿ ಸಣ್ಣಕ್ಕಾಳು ಅಂದ್ರೆ ಇಲ್ಲ ನಾವು ಸಣ್ಣಪ್ರೇಟಿನ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತೀನಿ ಅಂದ ಯಾಕೆ ಎದುರ್ಸಂಗೆ ಬಂದೆ ಅವ್ರು ಅಣ್ಣತಮ್ಮರು ಹೊಲ ಮನೆಗೆ ಜಗಳ ಆಡ್ಯಾರ ನನ್ನ ಮಗಂದು ಏನೋ ಅಭ್ಯಂತರ ಇಲ್ಲ ಅದ್ರಾಗ ಸುಮ್ಮ ಸುಮ್ಮನೆ ತಂದಕ್ಕೆ ನನ್ನ ಮಗನ ಹಾಕ್ಯರಿ ಹಿಂಗೆ ಮಾಟ ಆಟ ಆಡ್ಕೊಂಡು ಕುಂತಾರೆ ಅವರು ಇವ್ರ ಗುಡೆ ಸಿ ಪಿ ಐ ಮತ್ತು ಪಿ ಎಸ್ ಎಫ್ ಪಿ ಎಸ್ ಎಫ್